हेलो जी, राम राम सारया ने। कैसे हो आप सब? ठीक हो? हम भी ठीक हाँ और राजी खुशी मौज मस्ती। सुबह सुबह नहा धो को लिए थे हम तैयार, क्योंकि इब चाल रहे सराद और आज कनागत म्हारे पितरा का। तो फिर मैंने चार रोटी निकाल के दे दी थी गां तै, मन्ने तो नहीं दे दी थी, मेलो दे के आया था। तो इब हमने कर दी अपनी तैयार, कर दी तैयारी हमने अपनी रोटी बनाने की। और सब्जी साथ में आज ले ली थी हमने भिंडी, आलू भिंडी की बनावांगे हम सब्जी। और रोटी हमने बना ली थी सारी। और आज था संडे, गेल मेलू पढ़न लाग रहा था, इसने पढ़न लाग रहा था यो साथ में, तो मैंने बना दी थी रोटी सब्जी। और ये ले आई थी फिर मैं अपनी भी घाल के मैं लागी थी खान। रोटी सब्जी खा के फिर मैंने अपना करया डेली का काम जो रूटीन में हुआ है डेली। और फिर हो गया था शाम का टाइम, 4 बज रहे थे। फिर हमने चढ़ा दी थी चाय और चाय चू पी। फिर हमने फिर अदरक डाल के चाय बना के और फिर मैं संडे था तो मेलू भी लाग गया था गेली। और इसकी जिद इतवार आले दिन तो यो इसकी नुए जीभ लबरके मारे जा कर, कदे कुछ कदे कुछ। फिर और तो मैंने किमे बनाया नहीं आज, फिर मैंने इस खातर पॉपकॉर्न बना दिए थे, ले माँ चार पॉपकॉर्न खा ले। उसके बाद फिर हो गया था शाम का टाइम और हम चले गए थे खेता में हांडण। ये देखो, विशेष ने ले गए थे हम गेल और इसके सैंडल पहरा के लेकर गए थे। नू नी बेरा ने सैंडल कितनी बार काढ़े हैं इसके, लेवा जब फिर गेर दे, फिर उल्टे मुड़ के ठा के ल्यावा, फिर गेर दे, फिर ठा के ल्यावा। और इसने पाए चलावा थे हम। तो फिर हम आ गए थे। गर्मी इतनी भूंडी पड़े, इबी भी जान का नाम नहीं ले रही, गर्मी तो जमा कसूती हो रही है। हांडण फिरण आ रहे थे माँ, कई दिन हो गए हांडे फिरे। कुछ दिन की रात की ड्यूटी हो जा है सीवी की, तो इस करके हमने दिन में, जब दिन की होवा जब हांडण जाना पड़ा है, क्योंकि शाम ने उसकी रोटी पो के देनी पड़ा है। तो फिर ये मामा आ गए थे खेता में, तो घूम फिरन लाग रहे थे। फिर मामा चढ़ गए थे ऊपर हाईवे पे, कई दिन हो गए थे हाईवे पे जा, और ऊपर जाकर देखा तो हाईवे पे एक भी फूल नहीं था, सारे फूल मुरझा रहे थे बेचारे जमा। शायद गर्मी करके हो रहे थे ये भी, और नहीं तो जमा खिली रहा कर दी बगिया सी, जमा इसी प्यारी लाग्या कर दे। लेकिन आज तो सारे फूल मुरझाए पड़े थे जमा, एक भी फूल नहीं लाग रहा था, टूटे फूटे पड़े थे सारे। और भी बालक आ रहे थे गेल नीचे, नून पाछे लाग रहे थे खेलण, हाईवे पर नरे बालक आ रहे थे। फिर हम चल दिए थे वापस घर की ओर। या देखो जो या भैंस नहीं दिखा है, या किसी की भैंस खूरी है। और फिर रात गोवा भी दुआ रखा था, भाई किसी की भैंस खूरी हो तो फलाने का बंध री है, ले जियो। लेकिन या भैंस गाम की नहीं है, या गुआंढ की पेगा की भैंस है, क्योंकि हम जब हांडण जावा थे ना, तो या पेगा कांता आने लाग रही थी और पेगा तो फिर या शामदो आली है। तो भाई जिसकी हो ले जियो शामदो में या भैंस। और फिर हम चल दिए थे घर की ओर। और देखो सूरज भी जमा छप गया था, इब तो अंधेरा सा होने लाग जाए। इब तो थोड़ा 7 बजते तो अंधेरा हो जाए, इब तो छोटे दिन हो गए ना, इस करके। तो आज हमारे ब्लॉग की समाप्ति होती है यहीं पर। तो ओके जी, राम राम सभी को, और प्लीज़ हमारे चैनल को लाइक, शेयर, सब्सक्राइब भी कर दिया करो, थारा किमे नहीं जांदा। ओके।